पीछे गाड़ी है भाई साहब पीछे मुझे गाड़ियाँ लोकतंत्र को आजाद करो आजाद तो करो आजाद करो लोकतंत्र को आजाद करो आजाद करो आजाद करो लोकतंत्र को आजाद करो

आजाद करो आजाद करो आजाद करो को करो आजाद करो देखो देश के लोकतंत्र को आजाद करो आम आदमी पार्टी से सांसद सुशील कुमार जी हाथों का सम्मान करोदर्शन जीत लाओ अम्बेडकर के संविधान का सम्मान करो भाई एक बार, बार भाई भाई एक एक थोड़ा आ जाओ यार करो तुम लेकिन दिलाऊंगा आजाद करो लोकतंत्र को गुलामी की जंजीरों से आजादी लोकतंत्र तो को गुलामी की जंजीरों से आजाद करो कितनी देर तक मीडिया को आजाद करो कर लो कर लो तुम उधर जा रहे हैं आम आदमी पार्टी से सांसद तो रिंकू हाथों में बेड़िया पहनकर और जंजीरा पहनकर लोकसभा लो, जो संसद है संसद के बाहर प्रदर्शन कर रहे हैं रिंकू तो जी आखिर क्या प्रदर्शन का रिजम क्या क्यों कर रहे हैं लोकतंत्र के चारों पिलर आज देश की केंद्र की जो सरकार है इसने गुलाम बना के रखे हुए हैं अगर देश की न्यायपालिका हमें इंसाफ देती है तो उस इंसाफ को देश की केंद्र की सरकार चलती है अगर देश का मीडिया लोगों की बात दिखाने के लिए काम करता है तो उस मीडिया को खरीद लिया जाता है उसकी जबान पे ताले लगा दिए जाते हैं अगर देश की विधायिका जिसमें देश के लोगों ने चुने हुए नुमाइंदों ने अपनी बात रखनी है तो उन नुमाइंदों को केंद्र की सरकार के प्रेशर में आके हमारे स्पीकर साहब सस्पेंड कर देते हैं तो मैं समझता हूं कि देश की जो कार्यपालिका है आज इस देश की जो केंद्र की सरकार है उसकी गुलाम बनी हुई है जितनी भी हमारी संविधानिक हमारी इंस्टीट्यूशन है आज उसको ये अपना टूल बना के देश के लोगों को डरा रहे हैं और खास करके देश का हर वर्ग केंद्र की सरकार से डरा हुआ है दलित डरा हुआ है किसान डरा हुआ है व्यापारी डरा हुआ है आज सब इस देश में जो डर का जो माहौल बनाया जा रहा है मैं देश के लोगों से अपील करता हूं कि 2024 में इस लोकतंत्र का कत्ल करने वाली जो सरकार है उसको तो इस देश से चलता करे और लोकतंत्र की सरकार को बहाल करे मूर्ति के पास की ਕਰੋ ਲੋਕਤੰਤਰ ਨੂੰ ਵਾਪਸ ਕਰੋ ਕਰੋ ਲੋਕਤੰਤਰ ਨੂੰ ਗੁਲਾਮੀ ਦੀ ਬੇੜੀਆਂ ਸੇ ਆਜ਼ਾਦ ਕਰੋ ਅੱਜ ਦੇਸ਼ ਦੀ ਜਿਹੜੀ ਕੇਂਦਰ ਦੀ ਸਰਕਾਰ ਹੈ ਦੇਸ਼ ਦਾ ਜਿਹੜਾ ਲੋਕਤੰਤਰ ਹੈ ਅੱਜ ਲੋਕਤੰਤਰ ਖਤਰੇ ਦੇ ਵਿੱਚ ਹੈ ਕਿਉਂਕਿ ਲੋਕਤੰਤਰ ਦੇ ਚਾਰੋਂ ਪਿੱਲਰ ਵਿਧਾਇਕਾ ਕਾਰੇ ਪਾਲਿਕਾ ਨਿਆਂਪਾਲਿਕਾ ਔਰ ਚੌਥਾ ਪਿੱਲਰ ਜਿਹੜਾ মিডিਆ ਅੱਜ ਕੇਂਦਰ ਸਰਕਾਰ ਦੀ ਜਿਹੜੀਆਂ ਗੁਲਾਮੀ ਦੀਆਂ ਜ਼ੰਜੀਰਾਂ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਜਕੜਿਆ ਹੋਇਆ ਕੋਈ ਵੀ ਫੈਸਲਾ ਜਿਹੜਾ ਸਾਨੂੰ ਮੰਨ ਨਹੀਂ ਇਹ ਸੁਪਰੀਮ ਕੋਰਟ ਦੇ ਵਿੱਚੋਂ ਕੀਤਾ ਜਾਂਦਾ ਲੋਕਾਂ ਦੇ ਹੱਕ ਦੇ ਵਿੱਚ ਅੱਜ ਉਸ ਫੈਸਲੇ ਨੂੰ ਕੇਂਦਰ ਦੀ ਸਰਕਾਰ ਮੰਨਣ ਦੇ ਲਈ ਤਿਆਰ ਨਹੀਂ ਹੈ ਕੇਂਦਰ ਦੀ ਸਰਕਾਰ ਕੋਰਟ ਦੇ ਕੀਤੇ ਹੋਏ ਸਰਵੋੱਚ ਅਦਾਲਤ ਦੇ ਕੀਤੇ ਹੋਏ ਜਿਹੜੇ ਫੈਸਲੇ ਆ ਅੱਜ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਦਰਕਰਾਰ ਕਰਕੇ ਦੇਸ਼ ਦੇ ਵਿੱਚ ਲੋਕਤੰਤਰ ਦਾ ਕਤਲ ਕਰ ਰਹੀ ਹੈ ਦੇਸ਼ ਦੇ ਵਿੱਚ ਲੋਕਾਂ ਦੀ ਆਵਾਜ਼ ਛੁਪਨ ਵਾਲਾ ਮੀਡੀਆ ਅੱਜ ਇਹਨਾਂ ਨੇ ਗੁਲਾਮ ਬਣਾ ਕੇ ਰੱਖਿਆ ਹੋਇਆ ਦੇਸ਼ ਦੀ ਕਾਰਜਪਾਲਿਕਾ ਸਾਰੀ ਬਿਊਰੋਕ੍ਰੇਸੀ ਅੱਜ ਕੇਂਦਰ ਦੀ ਸਰਕਾਰ ਦੀਆਂ ਪ੍ਰੈਸ਼ਰ ਥੱਲੇ ਆ ਔਰ ਗਲਤ ਕੰਮ ਕਰ ਰਹੀ ਹੈ ਔਰ ਦੇਸ਼ ਦੇ ਵਿੱਚ ਚੁਣੇ ਹੋਏ ਨਮਾਇंदे ਵਿਧਾਇਕਾ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਦੇਸ਼ ਦੇ ਲੋਕਾਂ ਦੀ ਆਵਾਜ਼ ਸੰਸਦ ਦੇ ਵਿੱਚ ਉਠਾਣੀ ਹੈ ਦੇਸ਼ ਦੇ ਲੋਕਾਂ ਦੀ ਆਵਾਜ਼ ਵਿਧਾਨ ਸਭਾ ਦੇ ਵਿੱਚ ਉਠਾਣੀ ਹੈ ਅੱਜ ਉਹਨਾਂ ਦੀ ਆਵਾਜ਼ ਨੂੰ ਬੰਦ ਕੀਤਾ ਜਾ ਰਿਹਾ ਔਰ ਦੇਸ਼ ਨੂੰ ਦੇਸ਼ ਦਾ ਜਿਹੜਾ ਸੰਜੀਏ ਢਾਂਚਾ ਲੋਕਤੰਤਰ ਹੈ ਅੱਜ ਖਤਰੇ ਦੇ ਵਿੱਚ ਹੈ ਮੈਂ ਦੇਸ਼ ਦੇ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਬੇਨਤੀ ਕਰਨਾ ਚਾਹਨਾ ਕਿ 2024 ਦਾ ਇਲੈਕਸ਼ਨ ਆ ਰਿਹਾ ਔਰ ਜਿਹੜੀਆਂ ਮਲਾਈਦਾਰ ਪਾਸ਼ਨ ਕਲ ਪ੍ਰਧਾਨ ਮੰਤਰੀ ਸਾਹਿਬ ਕਰਕੇ ਗਏ ਆ ਜਿਹਦੇ ਵਿੱਚ ਇੱਕ ਵੀ ਚੀਜ਼ ਹੈ ਜਿਹੜੀ ਕੈਲਕੂਲੇਟਿਵ ਨਹੀਂ ਸੀ ਇੱਕ ਵੀ ਚੀਜ਼ ਜਿਹੜੀ ਲੋਕਪੱਖੀ ਨਹੀਂ ਸੀ ਮੈਂ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਬੇਨਤੀ ਕਰਨਾ ਕਿ 2024 ਦੇ ਵਿੱਚ ਲੋਕਤੰਤਰ ਦਾ ਕਤਲ ਕਰਨ ਵਾਲੀ ਜਿਹੜੀ ਸਰਕਾਰ ਹੈ ਇਹਨੂੰ ਇੱਥੇ ਚੱਲਦਾ ਕਰੋ ਔਰ ਦੇਸ਼ ਦੇ ਵਿੱਚ ਲੋਕਤੰਤਰ ਬਹਾਲ ਕਰਨ ਵਾਲੀ ਸਰਕਾਰ ਲੈ ਕੇ ਆਓ ਇਨਕਲਾਬ ਜਿੰਦਾਬਾਦ ਇਨਕਲਾਬ ਜਿੰਦਾਬਾਦ ਪਰ ਆ ਜਾਈਏ ਚਾਹੀਦਾ ਕਿਸਨ ਦਾ ਆ ਜਾਏਗਾ ਫਿਰ इनकलाब जिंदाबाद आज देश की जो लोकतंत्र है खतरे में है लोकतंत्र के चारों पिलर, देश की केंद्र की सरकार ने अपनी गुलामी की जंजीरों में जकड़े हुए हैं देश की न्यायपालिका लोगों को इंसाफ देना चाहती है और केंद्र की सरकार सर्वोच्च न्यायालय के किए हुए फैसलों को मानने के लिए तैयार नहीं है और देश की कार्यपालिका सारी ब्यूरोक्रेसी केंद्र सरकार के इशारों पे नाच रही है और जो गैर भाजपा लोग हैं जो लोगों की आवाज उठाते हैं उनको आज तंग किया जा रहा है प्रशासन किया जा रहा है देश का मीडिया गुलाम है देश का संसद देश की विधायिका देश के जो हमारे नीचे विधानसभाएं हैं उनमें हमारे चुने हुए नुमाइंदे हैं जोड़े वो अपनी गल नहीं कर सकते बात नहीं कर सकते तो मेरी बेनती है देश के लोगों से लोकतंत्र का कत्ल करने वाली सरकार डॉक्टर भीमराव अम्बेडकर के विचारधारा का कत्ल करने वाली सरकार इस सरकार को 2024 में चलता करो और देश में लोकतंत्र की सरकार को बहाल करो देखो अरे भाई, भाई साहब आइए वाले भी रुकिए एक मिनट भाई अल्लाह भाई दो दो मिनट एक मिनट मेरा पोस्टर है चारों पर लगाना चाहिए तो बच्चे नहीं हैं नाइस पैलेस आपका लेकिन किस तरह का वो आप बढ़कर यहाँ ली आप बढ़कर क्या उस बात में नहीं करने वाले लोग हैं जो ब्रेस्टींग करते हैं वाला भी दूसरे ब्रेस्टींग करने से आजाद करो. करो आजाद करो आजाद करो, करो. है। लोकतंत्र को आजाद करो. करो आजाद करो पीछे गाड़ी भाई साहब पीछे गाड़ियाँ है लोकतंत्र को आजाद करो आजाद करो आजाद करो लोकतंत्र को आजाद करो

लोकतंत्र को आजाद करो आजाद करो आजाद करो लोकतंत्र को आजाद करो देश के लोकतंत्र को आजाद करो आम आदमी पार्टी से सांसद सुशील कुमार हाथों रात सम्मान करोदर्शन भीम अंबेडकर के संविधान का सम्मान करो भाई एक बार काम ना करो इस करो तुम। तो लेकिन दिलाऊंगा फिक्र मत करो आजाद, आजाद करो लोकतंत्र को गुलामी की जंजीरों से आजादी लोकतंत्र आजाद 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 को गुलामी की जंजीरों से आजाद करो पीछे कितनी देर तक मीडिया को आजाद करो कर कर लो उधर जा रहे आम आदमी पार्टी के सांसद तो तो रिंकू हाथों में बेड़िया पहनकर और जंजीरा पहनकर लोकसभा जो संसद के बाद जो प्रदर्शन कर रहे हैं रिंकू जी आखिर क्या प्रदर्शन का रीजन क्या क्यों तो कर रहे हैं लोकतंत्र के चारों पिलर आज देश की केंद्र की जो सरकार है इसने गुलाम बना के रखे हुए हैं अगर देश की न्यायपालिका हमें इंसाफ देती है तो उस इंसाफ को देश की केंद्र की सरकार को चलती है अगर देश का मीडिया लोगों की बात दिखाने के लिए काम करता है तो उस मीडिया को खरीद लिया जाता है उसकी जबान पे ताले लगा दिए जाते हैं अगर देश की विधायिका जिसमें देश के लोगों ने चुने हुए नुमाइंदों ने अपनी बात रखनी है तो उन नुमाइंदों को केंद्र की सरकार के प्रेशर में आके हमारे स्पीकर साहब सस्पेंड कर देते हैं तो मैं समझता हूँ कि देश की जो कार्यपालिका है आज इस देश की जो केंद्र की सरकार है उसकी गुलाम बनी हुई है जितनी भी हमारी संविधानिक हमारी इंस्टीट्यूशन है आज उसको ये अपना टूल बना के देश के लोगों को डरा रहे हैं और खास करके देश का हर वर्ग केंद्र की सरकार से डरा हुआ है दलित डरा हुआ है किसान डरा हुआ है व्यापारी डरा हुआ है आज सब इस देश में जो डर का जो माहौल बनाया जा रहा है मैं देश के लोगों से अपील करता हूं कि 2024 में इस लोकतंत्र का कत्ल करने वाली जो सरकार है उसको तो इस देश से चलता करे और लोकतंत्र की सरकार को बहाल करे मूर्ति के पास आजाद करो आजाद करो लोकतंत्र को, आजाद आजाद को, आजाद आजाद को गुलामी की बेड़ियों से आजाद करो आज ਦੇਸ਼ ਦੀ ਜਿਹੜੀ ਕੇਂਦਰ ਦੀ ਸਰਕਾਰ ਹੈ ਦੇਸ਼ ਦਾ ਜਿਹੜਾ ਲੋਕਤੰਤਰ ਹੈ ਅੱਜ ਲੋਕਤੰਤਰ ਖਤਰੇ ਦੇ ਵਿੱਚ ਹੈ ਕਿਉਂਕਿ ਲੋਕਤੰਤਰ ਦੇ ਚਾਰੋਂ ਪਿੱਲਰ ਵਿਧਾਇਕਾ ਕਾਰੇ ਪਾਲਿਕਾ ਨਿਆਂਪਾਲਿਕਾ ਔਰ ਚੌਥਾ ਪਿੱਲਰ ਜਿਹੜਾ ਮੀਡੀਆ ਅੱਜ ਕੇਂਦਰ ਸਰਕਾਰ ਦੀ ਜਿਹੜੀਆਂ ਗੁਲਾਮੀ ਦੀਆਂ ਜ਼ੰਜੀਰਾਂ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਜਕੜਿਆ ਹੋਇਆ ਕੋਈ ਵੀ ਫੈਸਲਾ ਜਿਹੜਾ ਸਾਨੂੰ ਮੰਨਣੀ ਹੈ ਸੁਪਰੀਮ ਕੋਰਟ ਦੇ ਵਿੱਚੋਂ ਕੀਤਾ ਜਾਂਦਾ ਲੋਕਾਂ ਦੇ ਹੱਕ ਦੇ ਵਿੱਚ ਅੱਜ ਉਸ ਫੈਸਲੇ ਨੂੰ ਕੇਂਦਰ ਦੀ ਸਰਕਾਰ ਮੰਨਣ ਦੇ ਲਈ ਤਿਆਰ ਨਹੀਂ ਹੈ ਕੇਂਦਰ ਦੀ ਸਰਕਾਰ ਕੋਰਟ ਦੇ ਕੀਤੇ ਹੋਏ ਸਰਵੋੱਚ ਅਦਾਲੇ ਦੇ ਕੀਤੇ ਹੋਏ ਜਿਹੜੇ ਫੈਸਲੇ ਆ ਅੱਜ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਦਰਕਰਾਰ ਕਰਕੇ ਦੇਸ਼ ਦੇ ਵਿੱਚ ਲੋਕਤੰਤਰ ਦਾ ਕਤਲ ਕਰ ਰਹੀ ਹੈ ਦੇਸ਼ ਦੇ ਵਿੱਚ ਲੋਕਾਂ ਦੀ ਆਵਾਜ਼ ਸੁਣਨ ਵਾਲਾ ਮੀਡੀਆ ਅੱਜ ਇਹਨਾਂ ਨੇ ਗੁਲਾਮ ਬਣਾ ਕੇ ਰੱਖਿਆ ਹੋਇਆ ਹੈ ਦੇਸ਼ ਦੀ ਕਾਰਜਪਾਲਿਕਾ ਸਾਰੀ ਬਿਊਰੋਕ੍ਰੇਸੀ ਅੱਜ ਕੇਂਦਰ ਦੀ ਸਰਕਾਰ ਦੀਆਂ ਪ੍ਰੈਸ਼ਰ ਥੱਲੇ ਆ ਔਰ ਗਲਤ ਕੰਮ ਕਰ ਰਹੀ ਆ ਔਰ ਦੇਸ਼ ਦੇ ਵਿੱਚ ਚੁਣੇ ਹੋਏ ਨਮਾਇंदे ਵਿਧਾਇਕਾਂ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਦੇਸ਼ ਦੇ ਲੋਕਾਂ ਦੀ ਆਵਾਜ਼ ਸੰਸਦ ਦੇ ਵਿੱਚ ਉਠਾਣੀ ਆ ਦੇਸ਼ ਦੇ ਲੋਕਾਂ ਦੀ ਆਵਾਜ਼ ਵਿਧਾਨ ਸਭਾ ਦੇ ਵਿੱਚ ਉਠਾਣੀ ਆ ਅੱਜ ਉਹਨਾਂ ਦੀ ਆਵਾਜ਼ ਨੂੰ ਬੰਦ ਕੀਤਾ ਜਾ ਰਿਹਾ ਔਰ ਦੇਸ਼ ਨੂੰ ਦੇਸ਼ ਦਾ ਜਿਹੜਾ ਸੰਜੀਏ ਢਾਂਚਾ ਹੈ ਲੋਕਤੰਤਰ ਅੱਜ ਖਤਰੇ ਦੇ ਵਿੱਚ ਹੈ ਮੈਂ ਦੇਸ਼ ਦੇ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਬੇਨਤੀ ਕਰਨਾ ਚਾਹਨਾ ਕਿ 2024 ਦਾ ਇਲੈਕਸ਼ਨ ਆ ਰਿਹਾ ਹੈ ਔਰ ਜਿਹੜੀਆਂ ਮਲਾਈਦਾਰ ਭਾਸ਼ਣ ਕੱਲ ਪ੍ਰਧਾਨ ਮੰਤਰੀ ਸਾਹਿਬ ਕਰਕੇ ਗਏ ਆ ਜਿਦੇ ਵਿੱਚ ਇੱਕ ਵੀ ਚੀਜ਼ ਹੈ ਜਿਹੜੀ ਕੈਲਕੂਲੇਟਿਵ ਨਹੀਂ ਸੀ ਇੱਕ ਵੀ ਚੀਜ਼ ਜਿਹੜੀ ਲੋਕਪੱਖੀ ਨਹੀਂ ਸੀ ਮੈਂ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਬੇਨਤੀ ਕਰਨਾ ਕਿ 2024 ਦੇ ਵਿੱਚ ਲੋਕਤੰਤਰ ਦਾ ਕਤਲ ਕਰਨ ਵਾਲੀ ਜਿਹੜੀ ਸਰਕਾਰ ਹੈ ਇਹਨੂੰ ਇੱਥੇ ਚੱਲਦਾ ਕਰੋ ਔਰ ਦੇਸ਼ ਦੇ ਵਿੱਚ ਲੋਕਤੰਤਰ ਬਹਾਲ ਕਰਨ ਵਾਲੀ ਸਰਕਾਰ ਲੈ ਕੇ ਆਓ इनकलाब जिंदाबाद इनकलाब जिंदाबाद इनकलाब जिंदाबाद आज देश की जो लोकतंत्र है खतरे में है लोकतंत्र के चारों पिलर देश की केंद्र की सरकार ने अपनी गुलामी की जंजीरों में जकड़े हुए देश की न्यायपालिका लोगों को इंसाफ देना चाहती है और केंद्र की सरकार सर्वोच्च न्यायालय के किए हुए फैसलों को मानने के लिए तैयार नहीं है और देश की कार्यपालिका सारी ब्यूरोक्रेसी केंद्र सरकार के इशारों पर नाच रही है और जो गैर भाजपा लोग हैं जो लोगों की आवाज उठाते हैं उनको आज तंग किया जा रहा है परेशान किया जा रहा है देश का मीडिया गुलाम है देश का संसद देश की विधायिका देश के जो हमारे नीचे विधानसभाएं हैं उनमें हमारे चुने हुए नुमाइंदे जेडे वो अपनी गल नहीं कर सकते बात नहीं कर सकते तो मेरी बेनती है देश के लोगों से कि लोकतंत्र का कत्ल करने वाली सरकार डॉक्टर भीमराव अम्बेडकर के विचारधारा का कत्ल करने वाली सरकार इस सरकार को 2024 में चलता करो और देश में लोकतंत्र की सरकार को बहाल करो जी

सा <laughs> बि